बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, जेकब न्यूज़ जी रमज़ान स्पेशल ट्रांसमिशन में भलीकार। रमज़ान शरीफ़ जे महीने जूं तव्हांखे असांखे लखें करोड़े मुबारकूं। असां इंतिहाई ख़ुशनसीब आहियूं जो असां पंहिंजी ज़िंदगी में हिकु दफ़ो ॿीहर रमज़ान शरीफ़ जो भलारो महीनो पायो आहे। नाज़रीन, रमज़ान शरीफ़ में रोज़े जूं बरकतूं, नेमतूं, रहमतूं असांखे समेटण लाइ कहिड़ा अनीक ऐं कहिड़ा ख़ूबसूरत मौक़ा मिलिया आहिनि। इन सिलसिले में अॼु असां पंहिंजे प्रोग्राम में दावत न्याई अलामा मोहम्मद शोएब बंबल साहब खे। अलामा मोहम्मद शोएब बंबल साहब गवर्नमेंट डिग्री कॉलेज जैकबाबाद जी ख़तीब आहिनि, जामा मस्जिद जा ख़तीब आहिनि। साईंजन सां जेका गुफ़्तगू कंदासीं तव्हांजे साम्हूं हाज़िर आहे। साईं अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। अलामा साहब, तव्हांखे असां सभिनी खे मुबारक हुजनि रमज़ान शरीफ़ जूं। अल्हम्दुलिल्लाह ख़ैर मुबारक। बहैसियत मुस्लिम पूरी उम्मत मुस्लिमा खे मुबारक हुजनि। जी साईं, हाणे रमज़ान शरीफ़ में असांजे मथां जेके रोज़ा फ़र्ज़ आहिनि उन्हनि जो शान, उन्हनि जी क़दुरु क़ीमत, उन्हनि जी हिन में जॾहिं हिन ज़िंदगीअ में असांखे हिन साल रमज़ान शरीफ़ जो महीनो पेश आयो आहे त असां हिन मां नेमतुनि मां, रहमतुनि मां केतिरो ऐं कीअं मुस्तफ़ीद थी सघूं? सर ज़मीर आलम साहब, इहा त हिकिड़ी आम फ़हम ॻाल्हि आहे त रमज़ानुल मुबारक जी जेके फ़ज़ीलतूं आहिनि उहे जग मशहूरु आहिनि। नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जो मुबारक इरशाद आहे, रजब महीनो अल्लाह ताला जो महीनो आहे, शाबान मां नबी जो महीनो आहे ऐं रमज़ान मुंहिंजी उम्मत जो महीनो आहे। ऐं इहा बि मशहूरु ॻाल्हि आहे त इन्हीअ में इन मुबारक महीने में हर फ़र्ज़ 70 फ़राइज़ जे बराबरि पहुची थो वञे पियो। उन जूं नेकियूं फ़रीज़ो अदा करे थो 70 फ़र्ज़नि जो सवाबु आहे। जेकॾहिं हिकिड़ो नेक अमल करे थो पियो, हर नेकी खे अल्लाह ताला 70 गुना जी इज़ाफ़े सां शुमारु फ़रमाए थो पियो। आम ॻाल्हियूं इहे जेके तव्हां असां बुज़ुर्गान दीन खां, उलमाए किराम खां ॿुधियूं आहिनि, हिन वक़्तु उम्मती जेका कमज़ोरी आहे, आख़िर इन फ़ज़ाइल जे बावजूदि इन रमज़ानुल मुबारक जी क़दर ऐं अहमियत खे सुञाणे छो नथी पई? लम्हाए फ़िक्रिया इहो आहे त आख़िर ईअं छो थिए थो पियो? नौजवान मुसलमान, सिहत बि सुठी आहे, जिस्म में ताक़त बि आहे, उनजे बावजूद बि रमज़ानुल मुबारक जे रोज़े जी अहमियत न आहे, क़दर न आहे। इन्हीअ जे लाइ मुंहिंजी नाक़िस मालूमात में इल्मु ॿ क़िस्म आहे, ॼाण ॿ क़िस्म आहे। हिकिड़ो इल्मु ॼाण उहो आहे त जीअं तव्हां असां हदीस पाक पढ़ीसीं, सिखीसीं, सम्झाईसीं त हिकु फ़र्ज़ु अदा करण सां 70 फ़र्ज़ जो सवाबु आहे, हिकु नफ़िल अदा करण सां फ़र्ज़ जो सवाबु आहे, वग़ैरह वग़ैरह। हिकु इन शइ जी ॼाण, उहा जेका असां वटि आहे। ॿियो अरबी में हिकिड़ो लफ़्ज़ ईंदो आहे इस्तिहज़ार, माना मौक़े महल उन शइ जो इस्तेमालु करणु। हज़रत माज़ रज़ी अल्लाह ताला अन्हु मशहूरु सहाबी आहिनि, जलील क़दर सहाबी आहिनि, वफ़ात जे वक़्त में रोइनि पिया। उन फ़र्ज़नि पुछा कि बाबा साईं छो था रो पिया? तव्हांखे त नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जन्नत जी बि इशारत था फ़रमाई। हज़रत साईं फ़रमायो त पुटु मां रोआ इन करे थो त हिन दफ़े रमज़ान गर्मी जे ॾींहंनि में ईंदो, माज़ न हूंदो। इहा छा वजह आहे? ॾिसो, ईमान उन्हनि जो बि आहे, असांजो बि आहे, मोमिन उहे बि आहिनि, असां बि आहिनि, कलमो उन्हनि बि पढ़ियो, असां पढ़ियो। उन्हनि खे इन शइ जी क़दुरु हुई। इहो ई मुंहिंजे चवण जो मक़सदु बि इहो ई आहे त माज़ी जे भेट में साहबा कराम जो दौर त बिल्कुलु सुनहरी दौर रहियो आहे जी। उन्हनि ते त ईमानी क़ुव्वत हुज़ूर पाक अलैहिस्सलाम जन जी सोहबत नसीब थी, पर असांजा जेके वॾड़ा हुआ उन दौर में जेका सहूलियतूं अॼु दौर जी सहूलियतुनि में ॾींहं राति जो ज़मीन आसमान त उन वक़्तु बि रोज़ा इंतिहाई ॾुखी मौसमनि में, ॾुखे हालात में बि ईमान जी क़ुव्वत सां चङी तरह वॾे शौक़ सां, वॾे एहतमाम सां रखिया वेंदा ऐं पंहिंजा दुनियावी कम बि सरअंजाम ॾिना वेंदा। अॼु जे दौर में कंहिं बि नौजवान खां अगरि पुछा थी कयूं त बाबा तव्हांजो रोज़नि रखण जो छा इरादो आहे, त उहे इहो था चवनि त गर्मी आहे, मौसम हीअं आहे, या केरु थो रखी सघे रोज़ा। मतिलबु असांखे रोज़नि जी जेका क़दुरु क़ीमत जेका आहे उनजो असांखे अंदाज़ो कोन्हे। हालांकि सहूलियतूं, एयर कंडीशन्स असां वटि आमदो रफ़्त लाइ गाॾियुनि जो इस्तेमालु आहे, कार आहे, मोटरसाइकिल आहे, माण्हू को बि सफ़रु करे थो, सो उहे बि तकलीफ़ूं कोन्हनि, रहण लाइ एयर कंडीशन्स आहिनि, पोइ बि उहा जेका असांखे उहा रोज़े जी उहा क़दुरु क़ीमत कोन्हे,
उन ॾींहं ते बि असां ईअं ई गुज़ारियूं था आम ॾींहं। इन्हीअ जे लाइ क़ुरान पाक में सैयदना शुएब अलैहिस्सलाम अल्लाह जे नबियुनि मां ऐं बरगज़ीदा पैगम्बर गुज़रिया आहिनि। नबियुनि सॻोरनि जी लिस्ट में उन्हनि जो नालो आहे, हज़रत ऐं लक़ब आहे ख़तीबुल अंबिया। उहे पंहिंजे दीनी कमनि खे जॾहिं इख़्तियार कंदा हुया पोइ उहे हिकिड़ी दुआ पढ़ंदा जेका दुआ क़ुरान पाक में ज़िक्र थियल आहे, वमा तौफ़ीक़ी इल्ला बिल्लाह अलैहि तवक्कलतु व इलैहि उनीब। ए अल्लाह, तुंहिंजो शुएब अलैहिस्सलाम पैगम्बर ई जेका नेकी करे रहियो आहे, इन नेकी में शुएब अलैहिस्सलाम जो को कमाल न आहे, या तुंहिंजी मदद आहे, या तुंहिंजी तरफ़ां तौफ़ीक़ मिलियल आहे। मौला तुंहिंजी तौफ़ीक़ आई आहे, मां शुरू थियो हिन कम में, अलैहि तवक्कलतु, हाणे भरोसो बि मां तुंहिंजी ज़ात जे मथां कयां थो पियो। हिन वक़्तु असां वटि हिकिड़ी त कॉमन आंसर इहो ई आहे त असां वटि ज़ोफ़ ईमानी आहे, क़ुवत ईमानी उन्हनि वटि हुई जंहिंजे लाइ सिंधी में हिकिड़ो शेर ईंदो आहे न, भला तुंहिंजा भाग जेके कमाए विया काल, हीरा मोती उन्हनि वटि हज़ारे हुया लाल, ला ख़ौफ़ुन अलैहिम वला हुम यहज़नून संदा अहवाल, गुज़री वयनि साल तॾहिं बि जीअरा आहिनि जग में। बेशक सुभान। उन्हनि वटि क़ुवत ईमानी हुई, अल्लाह तबारक व तआला जी ज़ात ते भरोसो करे, पोइ ज़ाहिरी असबाब कुझु बि न हुया। ज़ाहिरी असबाब तव्हां असां वटि जेकॾहिं असां इंसाफ़ जी नज़र सां ॾिसूं, असां वटि जेके ज़िंदगी जूं आराइशूं आसाइशूं आहिनि, असांजो गर्मी जो रोज़ बि सर्दी वांगुरु गुज़रे थो पियो। बिल्कुलु असांजी गाॾी एयर कंडीशन, असांजी ऑफिस एयर कंडीशन, असांजो घर एयर कंडीशन, त असां गर्मी में बि सर्दी वारा मज़ा माणे रहिया आहियूं। हिकु त फ़ारसी में कहावत ईंदी आहे न, क़दर ज़र ज़रगर दानत, क़दर जोहर जोहरी, हीरे जी जेका क़दर आहे न उहा जोहरी खे हूंदी आहे। असां मुसलमाननि खे जेको मोरूसी दीन मिलियो न, असां बिना क़ुर्बानी जे हासिलु कयोसीं। असां वटि उम्दा आला उत्तम दीन हुजण जे बावजूदि बि खोटे सिके वांगुरु। मतिलबु हिकिड़ो माज़रत सां जेका ज़िमेवारी असांजे उलमा कराम ते अचे थी, माण्हुनि खे बहितर तरवीज ॾियणु या रोज़े ते माण्हुनि खे वधीक बहितर तरीक़े सां माइल करणु या कुझु, छा मतिलबु उते का कमी रहियल आहे? उन्हीअ जे लाइ हिकिड़ी तव्हां दीनी इस्तिलाह जंहिंखे चइबो आहे, सम्झाणी चइबो आहे, उहा यादि रखे छॾियो। तव्हांखे इल्मु मिलंदो उलमा खां, ठीकु, तव्हांखे इल्मु मिलंदो अहले इल्म खां, जेका तव्हांजा उलमा किराम असांजे मुआशरे में जयद उलमा किराम ख़िदमात सर अंजाम ॾेई रहिया आहिनि, इन में को शक न आहे। लफ़्ज़ अमल तव्हांखे अहले अमल खां मिलंदो, जंहिंखे तव्हां बुज़ुर्गान दीन चई सघो था, औलिया किराम चई। ऐं बुज़ुर्गी जे लाइ का बि शर्त न आहे, बुज़ुर्गी जी शर्त हिकिड़ी आहे, इहो ज़की अंदरि साफ़ु रखो, तक़वा हुजे, तक़वा इख़्तियार कयो। पोइ इहो बुज़ुर्ग तव्हांजे मोहल्ले में सफ़ेद रीश हुजे, इहो बुज़ुर्ग तव्हां खां 1000 किलोमीटर जे फ़ासिले ते हुजे, तव्हांखे उन्हनि जी जस्तजू करणी पवंदी। अच्छा, हिकिड़ो आम लतीफ़ सरकार जो शेर आहे, माण्हू उनजो बि हिकिड़ो कवर वठंदा आहिनि, से रोज़ो नमाज़ पिणु चङो कमु, उहो ॿियो फॉर्म जंहिंसां फसिजे पीअ खे, त चवंदा आहिनि त उहो फॉर्म अञा ॿियो आहे, रोज़ा मतिलबु इहो आहे त माना ॿियो छा, असां हिकिड़ा बहाना तलाश कयूं था, या असां माना अहिड़ा हिकिड़ा तरीक़ा रखूं था त जीअं असां चऊं त साईं उहो अञा ॿियो कमु आहे, इंसान जी ख़िदमत, भले बिल्कुलु ठीकु आहे, इंसान जी ख़िदमत करणु घुरिजे, पर हीउ जेको महीनो आहे, इन महीने में जेको हुकुम रबी आहे उनखे त बचा आणणु घुरिजे। मां तव्हांजी ॻाल्हि सां इतफ़ाक़ कयां थो, पर हिते हज़रत शाह अब्दुल लतीफ़ भिटाई रहमतुल्लाह अलैह, नमाज़ रोज़ो पिणु चङो कमु, पर हू को ॿियो फ़हम जंहिंसां पसिजे पीरी खे, इनमें शाह साहिबु सही आहिनि, असां ग़लति आहियूं। उहो कीअं? मसइलो इहो आहे, असांजे इमाम रब्बानी सिलसिला आलिया नक्शबंदिया जा बुज़ुर्ग आहिनि, हज़रत मुजद्दिद अलिफ़सानी रहमतुल्लाह अलैह, मशहूरु बुज़ुर्ग गुज़रिया आहिनि। उन्हनि फरमायो आहे, जॾहिं के नेक इंसान खे नेकी कंदे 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 रब्बुल आलमीन जी का नूरानी तजली नज़र अची वञे, नमाज़ी खे नमाज़ में रब्बुल आलमीन जी ज़ियारत थी वञे, नूरानी तजली नज़र अची वञे, जीअं नबी अलैहिस्सलाम फरमायो, अंताबुदल्लाह कान्नका तराहु, पुट तूं नमाज़ ईअं पढ़ गोया कि तूं अलाह खे ॾिसी रहियो आहे। त हज़रत शाह साहिब रहमतुल्लाह अलैह जे शेर जो मतिलबु हज़रत मुजद्दिद अलिफ़सानी रहमतुल्लाह अलैह जे हवाले सां मां तव्हांखे वाज़े कयां त इबादत सां अगरि तव्हांखे रब्बुल आलमीन का तजली नज़र अची वञे, तव्हां उते धोखो न खाओ, बल्कि ईअं सम्झो त अञा रब्बुल आलमीन खे पहुचाइणु अञा वधीक, अञा विख वधाईंदो हले, त तव्हां नमाज़ रोज़े खे महदूद न कयो।
इहो ई इहा ई वजह आहे जेके 3 ॾींहं असां रोज़ाऊं, इहा मश्क आहे त बाक़ी ईंदड़ तव्हां 11 महीननि में बि ईअं रहिजो। सही हू को ॿियो फ़हम जंहिंसां पसिजे पीढ़ी खे, यानी इहो ज़ाइक़ो तव्हां 11 महीननि ताईं बि खणी हलो। इहा ई वजह नमाज़ जी आहे। तव्हां फजर पढ़ो था पिया, इहो फजर जो ज़ाइक़ो तव्हां ज़ोर ताईं खणी हलो। छा मतिलबु? ॾिसो न, युक़ीमून सलात, नमाज़ क़ाइमु कंदा आहिनि। नमाज़ पढ़ण ऐं क़ाइमु करण में फ़र्क़ु आहे। जहिड़े तरीक़े सां माना तूं नमाज़ में कूड़ न ॻाल्हाईंदो आहे, नमाज़ में ग़ीबत न कंदो आहे, नमाज़ में धोखो न ॾींदो आहे। हाणे नमाज़ करे ॿाहिरि निकिरी तूं दुकान ते अचे, रेड़ी ते अचे, पंहिंजे लाइ, असांजे मुस्लमान भाइरनि जे लाइ, भेणनि जे लाइ, अमड़नि जे लाइ हिकिड़ो ई सबक़ु, अल्लाह तबारक व ताला जी रहमत खे इन ॾहाके में पिया तव्हां यादि कंदा रहो, घुरंदा रहो। चाहे दुआ यादि हुजे, या हय्यु या क़य्यूम बिरहमतिका अस्तगीथ, इहा पढ़ंदा रहो, या अरहमर राहिमीन पढ़ंदा रहो। ॿियो कुझु बि न, बिस्मिल्लाह रहमान रहीम पढ़ंदा रहो। उथंदे वेंदे अल्लाह ताला जी रहमत कैच थींदी आहे। हज़रत शेख अब्दुल क़ादिर जीलानी रहमतुल्लाह अलैह पंहिंजी किताब गुनियत तालिबीन में लिखियो आहे, अल्लाह ताला हर रमज़ान जी राति ते 10 लख जहन्नमिन खे जहन्नम खां कढी करे जन्नत अता फ़रमाए। त असां जेकॾहिं रब जी रहमत या तलबगार रहंदासीं, पहिरें शिरे में अल्लाह ताला खे ॿाॾाईंदा रहंदासीं, माना असांजो नालो बि हुन ख़ुशि नसीबनि में अची वेंदो। अच्छा, भला असां रोज़ो बि रखूं था, सहरी खां इफ़्तार ते असां रोज़े जी हालति में बि रहूं था, पर असांजो अक्सर टाइम जेको आहे त या त निंड कंदे गुज़रे थो, या त पोइ इन इंतज़ार में त कॾहिं थो सिज लहे, कॾहिं थी जेको आहे मग़रिबी आज़ान थिए। इन कम खे असां बहितर इस्तेमालु कीअं करे इन टाइम खे? इहा हिकिड़ी आम कहावत आहे, जंहिं इंसान वक़्त जी क़दुरु कई आहे, वक़्तु उनखे अनमोल बणायो आहे। इहा हाणे असांखे, मां पहिरीं ॻाल्हि सां जेकॾहिं वापसि कयां, मूंखे जॾहिं हिन शइ जो इल्मु थी वञे त मां उन इल्म खे पंहिंजे वक़्त ते इस्तेमालु बि कयां। मिसाल जे तौर ते सहरी जे वक़्त में, हाणे असां बुज़ुर्गनि खां, पंहिंजे अकाबिरनि खां इहो सबक़ु वरितो आहे, जेको रोज़ेदार सहरी जे वक़्त में उथे थो, हाणे उथियो हूअं ई आहे, बग़ैर मानी जा खाईंदो, थोरो 15 मिंट पहिरियां पंहिंजो अलार्म ठाहे छॾे, छो न बरक़तूं तहज्जुद जी नमाज़ पढ़ी छॾे। वक़्त जी क़दुरु कीअं आम ज़िंदगी में माण्हू इन टाइम ते नथो उथे। मुंहिंजे नाक़िस मुताले में हिकिड़ो वाक़ियो गुज़रियो आहे। असां बुज़ुर्गान दीन जी करामतुनि जा क़ाइल आहियूं। हज़रत फ़क़ी अबुल समरकंदी रहमतुल्लाह अलैह पंहिंजी मशहूरु किताब तंबीहुल गाफ़िलीन में वाक़ियो लिखियो आहे। मां वक़्त जी क़दुरु क़ीमत जे हवाले सां, ख़ासि तौर ते दुनिया जी ज़िंदगी जे हवाले सां, असां आया आहियूं दुनिया में कुझु करण जे लाइ आहियूं। हज़रत साईं फ़रमाईंदे, हिकिड़ो बुज़ुर्ग क़ब्रिस्तान खां गुज़रियो त क़बर मां क़ुर पाक जी तिलावत जी आवाज़ अचे पई, त उहो बि कोई साहिबे निस्बत बुज़ुर्ग हुयो। फ़क़ी अबुल समरकंदी रहमतुल्लाह अलैह फ़रमाइनि था, मां क़ब्रिस्तान, उहो बुज़ुर्ग क़ब्रिस्तान में क़बर जे मथां बीह करे चए थो, वाह वाह, मरण खां बाद बि तिलावत जी इजाज़त मिली आहे, सुबहान अल्लाह, लफ़्ज़ इस्तेमालु कयो, सुबहान अल्लाह। त उन बुज़ुर्ग साहिब क़बर, उन ज़िंदा बुज़ुर्ग खे चयो, मूंखे हिते ईंदे 100 साल थी वियो आहे, जॾहिं खां आयो आहियां मां तिलावत करे रहियो आहियां, पर जेका तूं हिकु दफ़ो सुबहान अल्लाह चई आहे न, इहा मुंहिंजी 100 साल तिलावत खां वधीक अफ़ज़ल आहे हिन दुनिया में, दुनिया जी ज़िंदगी में। त लिहाज़ा सेरी ते उथियो बानो उअं ई आहे, छो न 15 मिंट पहिरियां उथी करे रब साईं खे परचाए। अहिड़े तरीक़े सां नबी अलैहिस्सलातु वस्सलाम फ़रमायो, इफ़्तारी वक़्त में बजाए घड़ी खे ॾिसणु, बजाए आज़ान जो इंतज़ारु करणु, तव्हां दुआ में मशग़ूल थी वञो। तव्हांजी इहा क़बूलियत जी घड़ी आहे। तव्हां काॾे खारक जी तवजा, पाणी तवजा, या ज़रूरु जेको इन रिस्क लयतुलुबुल अब्द कमा यतुलुबु अजलु,
रिज़िक बाने कीअं तलाश कंदो जीअं मौत तलाश कंदी आहे, इहो तव्हांखे ज़रूरु मिलंदो। छो न मां इन सोनेरी घड़ी में दुआ जी क़बूलियत जी कोशिशि कयां। साईं हाणे आख़िरी मुंहिंजो सुवालु तव्हां खां प्रोग्राम जे वक़्त जी निस्बत सां, त हाणे असां रमज़ान में इफ़्तार महिल तमामु घणो एहतमाम कंदा आहियूं, मुख़्तलिफ़ अनवा जा फ्रूट्स, मुख़्तलिफ़ ताम, तमामु सुहिणे तरीक़े सां पंहिंजो दस्तरख़्वान तमामु सजाईंदा आहियूं। हिकु तरफ़ त हूअं आम ज़िंदगी में इसराफ़ ज़्यादा ख़र्चु करण ते जेको आहे ममनत आहे, त तव्हां पंहिंजो ख़ासि तौर ते अगरि ताम आहिनि त घणा ताम एट ए टाइम, पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन बि एट ए टाइम वधीक ताम पाण नोश न आहिनि फरमाया। छा रमज़ान शरीफ़ में जॾहिं असां इफ़्तार कयूं था त उन्हनि शयुनि जी असांखे इजाज़त आहे त असां भल जेतिरो बि थी सघे असां वधि में वधि ताम कयूं, या उते बि का लिमिटेशन्स आहिनि? क़ुरान पाक में वज़ात सां अल्लाह ताला फरमाए कुलू वशरबू ला तुसरिफ़ू, खाओ पीओ। अलाह सां खाइण पीअण सां गॾु फरमायो ला तुसरिफ़ू, खाइण पीअण में तव्हां हद एतदाल खां वधी न वञो। पर रमज़ान में असां वटि इन्हनि शयुनि ते चवंदा आहिनि त बाबा असां हिननि ॾींहंनि में अहिड़ी का बि अर्ज़ु इहो आहे त असां सबक़ु ठीकु तरह सां सम्झा कोन आहियूं। हदीस पाक में ईंदो आहे त इन महीने में बाने जे मथां रिज़िक कुशादो कयो वञिबो आहे। तव्हां ॾिसो रमज़ान में शइ केतिरी बि महांगी हुजे अल्लाह ताला ज़रूरु खाराईंदो। जी हा, शइ जी बरकत ॿी शइ आहे ऐं उन शइ खे हद खां वधीक इस्तेमालु करणु उहा ॿी शइ आहे। रही ॻाल्हि इहा, बहितरीनु तरीक़ो इहो आहे, नबी अलैहिस्सलाम फरमायो तव्हां रोज़ो इफ़्तार खारक ते कंदा कयो। पैगम्बर अलैहिस्सलातु वस्सलाम जी तालीम इहा आहे। लिहाज़ा बहितरीनु तरीक़ो इहो आहे त नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जेका ॾिनल मुबारक तालीम आहे उनखे असां अमल कयूं, इस्तेमालु में आणियूं। रोज़े जे असां इफ़्तारी महिल सादे पाणी ते खारक ते इफ़्तारी कयूं। इन्हीअ सां असांजी जेको वधीक एहतमाम कयो थो वञे इहो कंहिं हद ताईं कजे त बहितर, कंहिं हद ताईं कजे त बहितर आहे, वरना क़ुरान पाक फरमाए थो ला तुसरिफ़ू इन्नल्लाह ला युहिब्बुल मुसरिफ़ीन, हद एतदाल खां तव्हां वधंदव त इसराफ़ में अची वेंदो। वॾी महिरबानी साईं। नाज़रीन, आलिम सगुर जी अवां ॻाल्हियूं ॿुधियूं रोज़े मुतलिक़, ज़िंदगी जा तौर तरीक़ा जहिड़े तरीक़े सां माण्हुनि जा तब्दील थियनि था, रूटीन तब्दील थिए थी, त इन में असां रोज़नि मां तमामु भरपूर रोज़ा रखी करे दीन जी दौलत कमायूं, पंहिंजे वक़्त जो बहितरीनु इस्तेमालु कयूं, तौबा ऐं इस्तग़फ़ार में गुज़ारियूं ऐं अलाह पाक खां इहो दुआऊं घुरूं त अलाह पाक असांखे हिन रमज़ान जी तुफ़ैल असांजा सगिरा कबीरा गुनाह बि माफ़ु फरमाए ऐं असां उलमाए दीन सां जुड़ूं। सिर्फ़ु उलमाए दीन सां जुड़ूं न, बल्कि अमली ज़िंदगी में दीन खे पंहिंजी ज़िंदगी जो हिसो बणायूं ऐं उन मुताबिक़ ज़िंदगी गुज़ारियूं। इन सां गॾोगॾु पंहिंजे मेज़बान सैयद ज़मीर आलम खे इजाज़त ॾींदा। अल्लाह हाफ़िज़।